सादरी रेडियो, सादरी रेडियो सुनना जरूरी है। सादरी रेडियो के लव स्टोरी के पार्ट 2 में स्वागत। हमें यहाँ लव स्टोरी सुना थी सूरज और रोशनी के बारे में। दुयो जन गोया है कहीं पिंकी के बहिन और प्रधान के भाई, दुयो गोया में प्यार हुई जाए रहेल, लेकिन उमन के प्यार कुछ अलग रहेल। रोशनी कसम खाए रहेल जे जिहार नौकरी नहीं करी सके मोए कहियो हाँ नहीं कहबो, और जतक तक मैं के हाँ नहीं कही रहबो से तक मैं उकार से कम 6 इंच दूर में रहबो। I love you तो हो ही जाए रहे, दुयो जन के करार हो ही जाए रहे, लेकिन शर्त बहुत तगड़ा रहे जे तोय जतेक तक गुया नौकरी नहीं करबे, मैं तो के शादी नहीं होबो। मैं तो के I love you तो कहा थो, हाँ कहा थो, लेकिन शादी नहीं होबो और तोर से मैं कम से कम 6 इंच के दूर में रहबो। और यह गोट प्रेरणा देलक सूरज के और सूरज मिलिट्री लेकिन जोर से कुदलक। उकर लक्ष्य रहे गोई सुंदरी, गोई प्यारी गोई, और वो मिलिट्री ज्वाइन करलक और मिलिट्री में ज्वाइन करलक और ट्रेनिंग भी रहलक और उन्हें अपन गोया अपना चाहत रोशनी से बात करते रहे। रोशनी छोड़ी हो के नाते एक दिन कहेल, तो आबे बेरा मोर लगिन का गिफ्ट लाइन देबे? कहल, तोर लगिन मोबाइल किन देबो, सुंदर ले बाड़ मोबाइल। फिर एक दिन पूछेल, मोबाइल किनले रे? बेरा कहल, हाँ किन हो दुई ठू। दुख हो जाए, का कर दुई ठू किन हिस? कहल, बरा बताबो जी। फिर बहुत प्यारे प्यारे बात होन। एक दिन पूछेल, छोड़ी मन कटिक शक करेन, अब मुंह में सुनले बेस लगेल। सेकर लगिन सूरज के पूछेल, ने गोई, मैं तोर पहला प्यार है को? तो मैं तोर पहला प्यार है को की? कह बरा वो कहल, हाँ हेकीस। कहल बरा, नहीं उसे नहीं, तो कहा, तोर मुहे कहा, तो मोर पहला प्यार हेकीस कहा? कहल बरा गोया हर सूरज गोया मजाक में उके कही देल, फौजी भाई, तो मोर दूसरा प्यार हेकीस। खिसा जल, भक तोर सानी गुठिया बो। कहल, जे भी है के ताले की के कटी कटी डाउट लगेल जे ई तो मोके पहला प्यार भी नहीं कहेल, भाग होने जाए के कोनो दूसरा तो नहीं मुजरा ले? कहल मेरा, नहीं रे, मुजरा तो नहीं मुजरा हो। कहल, उजे उ दिन कहत रहिस? कहल, भाग पगली, वो मैं मजाक करत रहो। कहल, तलेक दूर दूर रहले कटिक चाहत प्यार बगरा हुई जायल। और भौजी हर के एक दिन कहल सूरज जे भौजी देख नी, गाँविया के कही के शॉर्टकट में फौजी हिसाब में है अक्टूबर महीना में हमार मंगनी के कर देते होले बेस होता कि नहीं? कहलक, हाँ कहलक। और फिर उन्हें गांव बटे अक्टूबर महीना में मंगनी फिट कर लाए और ये सरप्राइज देख लेकिन अपन गांव के जे संजीव साई मन नौकरी करत रहे, दियो जन छुट्टी बना लाए और आलाए, एक ठो टेम्पू रिजर्व करके गांव ढुकात रहे। गांव ढुके एक ठिन देखेन जे पिंकी साइकिल में ये बड़का बोरा में, पिंकी कहन से छी, ये रोशनी बड़का बोरा के लाद के धान कुटवाए के ले जाते। जैसे ऑटो के आवाज सुनलक, साइड बाटे ब्रेक देत रहे, मगर इसे निसेन हिल गेलक साइकिल और पटकाए के गिर गेलक जोर से। और इमान ऑटो में पहुंचलाए, आउग बटे संजीव बैठ रहे और ऑटो के पाउच बटे एकले सूरज बैठ रहे। दियो जान उतरलाए, लेकिन सूरज पिंकी के, सूरज रोशनी के नी उठालक और संजीव जाए के उठालक। ई तो खिसाए गेला, खुरियालक और पखना धई के मारा थे, भक तो मोके ना छुबे, अपने मोके का करनी उठे? उतने में सूरज मुँह हार में मास्क बंधालक और गाड़ी ले उतर के धीरे धीरे चलते हुए बदकते हुए घर पहुंच गेलक। खिसाए गेलक, कैसे नहीं खिसई? रोशनी गिर है अपने अपन प्यार, I love you वाला गोया, चैंपियन गोया, सुंदरू गोया, सपना के राजा उके नी उठाए के बाद एक दिलक। तुरंत वो चाउर बोरा के गाड़ी में लादलाए, साइकिल के लादलाए गेलाए और सेहठिन रोशनी ढुकलक और दीदी हार के चिल्लाते, दीदी आओ, मगे तो के कहत रहो नी, आओ, आइज मैं तोके बतात हो, आइज मैं तोर घरे ढुकू ढुकलो, तोर देवार ठिन मैं ढुकू ढुकलो और मैं कहियो नहीं जाबो, मोके शक रहे। वहे गोठलक, का हो लग गई, का के रिरियाथिस? कही के उन्हें पिंकी निकले, का के कहबे दीदी, आज मैं गिर गेलो बेरा तोर देवार मोके नी उठालक। और वहां ले बाधिक देलक, मुंह के खपाए होते। इकर मतलब का है के? इकर मतलब वो जाने खोजोन, कौन चुड़ैल है के हमार बीच में ढुइखे और का करी मोके? तो मोर सेकेंड लव है किस कहलाक और दुई ठो मोबाइल का कर किनलक? आज मैं ढुकू ढुइखो ढुइखो और ई घर ले बेर मैं नी जाबो और मैं एहे ठिने रहबो। आज ठिन ले तो मोर दीदी ना लागिस, तो मोर जेठे नहीं। मैं घरे ढुकू ढुकलो। ओतेक में हुने से सूरज निकले। बाप बारे, तोरा ढुकू ढुकुआस। कहल बार, मजाक ना करबे तो मैं ढुकू ढुइखो। कहल, ओहो, उसे चिल्लाते ढुकेन। मैं तो शुरू बेर सुनो, ये हमार समाज में है, इसे चिल्लाते चिल्लाते ढुकू ढुकेन से क्या तो मैं नहीं देख रहा हूँ। कहल, मोर से मजाक ना करबे, मैं ढुकू ढुइखो। रही रे, का होलाक से के बताबे हले जोन रोशनी। कहल, उठिन मैं गिर गेलो बेरा, ई मोके नी उठालाक, मुंह के ढपाई के बाधक देलक। इकर मतलब का है के? मोके सेकंड लव कहेल, इकर मतलब का है के? मोबाइल दुई ठो किनलाक, उकर मतलब का है के? बतालाक सूरज, इकर मतलब ई है के जे मोए राउरकेला ठिन रेल स्टेशन ठिन टेस्ट कर लो तो कोविड पॉजिटिव आलाक, तो मोर प्यार है किस, तो के मैं कोविड बांटबो? सेकर मैं मुंह खपालो और बादिक दिलो। काटी कुन चुप हो गेलक रोशनी। ताले फिर चिल्लालक, हल तय दुई ठो मोबाइल का कर किन ले? मेरा कहलाक, मोर भाऊजी मोर प्यारी है के शुरू मोबाइल उकार लगिन किन लो और सेकेंड मोबाइल तोर लगिन किन लो, तोरे तो दीदी है के। फिर पूछलक, होले तोय मोके का कर सेकेंड लव कहिस? हल तोर फर्स्ट लव की हारे के सेकेंड? आज जे बताओ, हेठिन बताओ, नेले मैं ढुकू ढुइको माने ढुइको। मेरा उ कहलाक, मैं फौजी है को, मोय फौजी है को, भारत माता के संतान और मोर पहला प्यार भारत माता और सेकेंड और के हो बाएं और उगट तो ही किस। कहलाक, सूरज के रोशनी के हर सूरज से अलग करी? सूरज रोशनी से दूर नहीं रही और रोशनी सूरज से दूर नहीं रही। और हमार जोन बुझवेर रहे, बुझवेर को ठेके नडिया नरियर का रहे, भूख लगले खाबे, प्यास लगले पीबे, जाड़ाबे तो आइग सेकाबे, दुश्मन आले तो कर मुड़े हैं पासबे, इगो ठेके नडियर। तो सूरज के रोशनी से के दूर करी और रोशनी सूरज बिनु का लेखन रही? कैसन लगला हमार लव मैरिज पार्ट 1, पार्ट 2? रौरे मान लिख के बताब। रौरे ठिन अगर कुछ।